भारती। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च, पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। चरणकमलेषु मन्त्रपुष्पाञ्जलिर्समर्पयामि। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। तो आओ, सभी मिलकर के षष्ठम दिवस की कथा का रसपान करें। जय श्री राधे, जय श्री राम। श्री राधे। हरि ओम, हरि ओम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री परमात्मने नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तरुर्भवेन्दुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चि तं शरणम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवादिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। वंशी विभूषित करान् नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात्। कि पूर्णेन्दु सुंदर मुखाद् अरविंद नेत्रात्। कृष्णात् परं किमपि तत्त्वं न जाने। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। नमस्त्वन्ताय सहस्रमूर्तिसहस्रपादाक्षिशिरोरवावहे। सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरम्। सर्वदेव नमस्कारं केशवं प्रतिगच्छति। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं, धनुज्जवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं, रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। हरि दे दर्शन गिरधारी रे। हो तेरी सांवली सूरत पर भारी रे हरि, दे दर्शन गिरधारी रे, गिरधारी रे। तेरी सांवली सूरत पर भारी रे हरि, दे दर्शन गिरधारी रे, गिरधारी रे। तेरी सांवली सूरत पर भारी रे, तेरी सांवली सूरत पर भारी रे। हाँ, तेरी सांवली सूरत पर भारी रे, तेरी सांवली सूरत पर भारी रे हरि, दे दर्शन गिरधारी रे, गिरधारी रे। तेरी सांवली सूरत पर भारी रे, तेरी सांवली सूरत पर भारी रे। जमुना तट हरि धेनु चरावे, जमुना तट हरि धेनु चरावे, मधुर मधुर सुर बेनु बजावे, मधुर मधुर सुर बेनु बजावे, मधुर मधुर सुर बेनु बजावे, मधुर मधुर सुर बेनु बजावे। कांधे कमरिया कारी रे, कांधे कमरिया कारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पर भारी रे। मुझे दे दर्शन गिरधारी रे, गिरधारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पर भारी रे। मोर मुकुट पीतांबर सोहे, मोर मुकुट पीतांबर सोहे, देख रूप मुनि गण मन मोहे, देख रूप मुनि गण मन मोहे, देख रूप मुनि गण मन मोहे। कुंडल की छवि न्यारी रे, कुंडल की छवि न्यारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे। मुझे दे दर्शन गिरधारी रे, मुझे दे दर्शन गिरधारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे। वृंदावन में रास रचावे, वृंदावन में रास रचावे, गोप गोपिका संग मिल गावे, गोप गोपिका संग मिल गावे, गोप गोपिका संग मिल गावे, गोप गोपिका संग मिल गावे। नूपुर की धुन प्यारी रे, नूपुर की धुन प्यारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे। मुझे दे दर्शन गिरधारी रे, गिरधारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे। भक्त हेतु हरि रूप बनाया, भक्त हेतु हरि रूप बनाया, ब्रह्मानंद मेरे मन भाया, ब्रह्मानंद मेरे मन भाया, ब्रह्मानंद मेरे मन भाया। चरण कमल बलिहारी रे, चरण कमल बलिहारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे। हरि दे दर्शन गिरधारी रे, हरि दे दर्शन गिरधारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी। भारी रे। हाँ, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे। हरि दे दर्शन गिरधारी रे, गिरधारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवली सूरत पे मैं भारी रे, तेरी सांवरी सूरत पे मैं भारी रे। गोपाल राधे कृष्णा हरे हरे हरे, गोपाल राधे कृष्णा हरे हरे हरे, गोपाल राधे कृष्णा हरे हरे हरे, गोपाल राधे कृष्णा हरे हरे हरे। हे नंदलाल राधे कृष्णा हरे हरे हरे। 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 गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल राधे कृष्णा हरे हरे हरे। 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 आनंदलाल राधे कृष्णा हरे हरे हरे। नंदलाल राधे कृष्णा हरे हरे हरे। गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल राधे कृष्णा हरे हरे हरे। गोपाल राधे कृष्णा हरे हरे हरे। चंपानाथ राधे कृष्णा हरे हरे हरे। द्वारकानाथ राधे कृष्णा हरे हरे हरे। जय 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 राधे कृष्णा हरे हरे हरे। गोपाल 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 नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, गोपाल नंदलाल, कृष्ण हरे हरे हरे। गोपाल राधे कृष्ण हरे हरे हरे। गोपाल राधे कृष्ण हरे हरे हरे। चंपानाथ राधे कृष्ण हरे हरे हरे। चंपानाथ राधे कृष्ण हरे हरे हरे। गोपाल राधे कृष्ण हरे हरे हरे। गोपाल राधे कृष्ण हरे हरे हरे। नंदलाल राधे कृष्ण हरे हरे हरे। नंदलाल राधे कृष्ण हरे हरे हरे। गोपाल राधे कृष्ण हरे हरे हरे। गोपाल राधे कृष्ण हरे हरे हरे। नंदलाल राधे कृष्ण हरे हरे हरे। नंदलाल राधे कृष्ण हरे हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। जय हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे। हरे हरे, हरे रामा हरे राम। हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। जय हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे, कृष्णा कृष्णा, हरे हरे, राम राम, हरे हरे, कृष्णा कृष्णा, हरे हरे, राम राम, हरे हरे। बोलिए वृंदावन बांके बिहारी लाल की, मोर मुकुट बंसी वाले की। बोलिए अनंत बलवंत भगवंत हनुमंत लाल की। बोलिए शंकर भगवान की। जयकारा शेरांवाली दा, बोलो सांचे दरबार की। सदगुरुदेव भगवान की, भागवत महापुराण की। नमः पार्वती पते, हर हर महादेव। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वंछिता कल्पतरु श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की यह वांग्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण, उपस्थित प्रभु चरणानुरागी भक्तिमयी स्नेहमयी मातृशक्ति, भगिनी शक्ति, पितृशक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद एवं कठुआ नगर निवासी, लाउडस्पीकर के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से यहां तक भी कथा का संदेश पहुंच रहा है, सबको जय श्री कृष्णा, जय श्री राम। सिया राम मैं सब जग जाने, करहूं प्रणाम जोरी जुग पानी। सबका वंदन करते हुए कठुआ की इस पावन धरती पर भगवान विश्वकर्मा के मंदिर में, उनके पवित्र इस प्रांगण में श्रीमद् भागवत महापुराण की ये अमृतमय गाथा जो साप्ताहिक अनुष्ठान के रूप में चल रही है, आज हम सब छठे दिवस में प्रवेश कर चुके हैं। भक्तों का उद्धार करने के लिए और दुष्टों का विनाश करने के लिए भगवान अवतार लेकर के आए। मथुरा में अवतार लिया, गोकुल में नित्य नूतन नई नई लीला करते भगवान। वृंदावन में गायों को चराते चराते खेलों खेलों में ही ना जाने कितने राक्षसों को मौत के घाट उतार दिया। ये भगवान की बाल लीलाएं सराहने योग्य हैं। छोटी सी उम्र में भगवान ने बड़े-बड़े खेल किए। जो भी कंस का भेजा हुआ राक्षस था, जो रूप बदल-बदल करके आए, भगवान ने एक-एक को चुन-चुन के मारा। कोई बैल का रूप बना करके आया, कोई बगले का रूप बना करके आया, कोई गधे के रूप में आया, कोई अजगर के रूप में आया। भगवान ने एक-एक को चुन-चुन के मारा, क्योंकि भगवान दुष्टों का विनाश करने के लिए ही आते हैं। गोस्वामी तुलसीदास जी कहते हैं, जब जब होती धर्म की हानि, बड़े असुर अधम अभिमानी, तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। आज भगवान ने चुन-चुन के राक्षसों को मारा, लेकिन भगवान कृष्ण को कोई पहचान नहीं पाया। जिंदे विच भगवान लीला करा दे हे, ओह् पहचानी नहीं सके। असें तुसें केह् पहचानना? अस ते ओह्दी कथा सुनियै बी केईं बारी मनै च औंदा कि कृष्ण परमात्मा है बी हा कि नेईं। केइयें गी राम उप्पर भ्रम होई जंदा, भी राम परमात्मा है हा बी है कि नेईं। जेकर ओह् राम हा ते सीता दा हरण की होया? जेकर राम परमात्मा हा ते सीता गी बनवास की भेजेआ? बड़ी गल्लां जेह्ड़ियां न, बड़े प्रश्न साढ़े मन विच केईं बारी उठदे अपना आप गै। पर जिस वेले ओह्दी कोई चर्चा, कथा सुनने आं, महापुरुष जिस वेले अपनी बाणी द्वारा उस ईश्वर दी महिमा दा वर्णन करियै दसदे, साढ़ा जेह्ड़ा अज्ञानता दा पर्दा ऐ, ओह् मिटदा। अस तुस केह् जानी सकने आं उसी? स्वयं स्वर्ग दे राजा इंद्र, इंद्र देव भी ओह्दी लीला गी नेईं जानी सके। मूसलाधार वर्षा बरसाइयै ब्रजवासियें गी उंदे घर कोठे बर्बाद करने उप्पर चली पे। पर उसी एह् थोड़े पता कि जेह्ड़े ब्रजवासी ने, एह् कृष्ण दे प्रेमी न, और जेह्ड़ा कोई भगवान दा प्रेमी जन ऐ, ओह्दा कोई बाल बांका नहीं करी सकदा। अस प्रेमी ते ओह्दा बनने आं, पर कदें-कदें इ'यां बैह्म होई जंदा। किश लोक आखदे, "नेईं, भगवान कोला बी लोक बड़े अग्गें होई गेदे न।" जिस बेल्लै साढ़ी कोई भक्ति बिच कमी रेही जंदी, फिर केईं प्रकार दे भ्रम पौंदे ऐ। उसी इंद्र नहीं जानी सके, उसी तां ब्रह्मा भी नहीं जानी सके। ब्रह्मा ने भी तो इक बारी भलेखे विच कृष्ण दियां गवां, ग्वाले, बछड़े सब चोरी करी ले। की कीते? भी एह् जानने लेई कि दिक्खां कि कृष्ण परमात्मा है भी ऐ जां नेईं। कृष्ण दियां गवां, ग्वाले, बछड़े चोरी करियै ब्रह्मलोक च लेई गे। भगवान दिखदे रेहिये, मेरियां गवां, ग्वाले, बछड़े कुत्थै गे? पूरी वृंदावन ढूंढी ओड़ी, चप्पा चप्पा जगह छानी, पर गवां ते बछड़े ग्वाले नेईं लब्भन। भगवान कृष्ण ने सोचेआ, मेरियां गवां, ग्वाले, बछड़े गे कुत्थै? सायंकाल दे समें विच जिसलै घर जाने दा समें होया, तां भगवान कृष्ण ने ध्यान लगाया कि गवां गेइयां कुत्थै? इस पूरी धरती दे उप्पर गवां नजर नहीं आइयां, पताल लोक विच नजर नहीं आइयां। ते जिस वेले ब्रह्म लोक विच नजर गई, ते भगवान दियां गवां, ग्वाले, बछड़े, ओह् नजर आए। भगवान समझी कि ब्रह्मा ने मेरियां गवां, ग्वाले, बछड़े चोरी कीते न। भगवान ने ब्रह्मा गी कुछ नहीं आख्या। ओह्दे भोंदे कोई चंगा करे, ओह्दे भोंदे कोई माड़ा करे, ओह् नहीं आखदा किश भी। ओह् टैमै कन्नै गै आखदा ऐ जो किश भी आखदा। पापी पाप करा दा ऐ, भगवान केह्ड़ा हत्थ फड़ा दा? चोर चोरी करा दा, ओह् केह्ड़ा हत्थ फड़ा दा? चुगलखोर कुसै दी चुगली निंदेआ करा दा ते भगवान केह्ड़ी ओह्दी जीभ रोका दा? ओह् आखदा, टैमै कन्नै सजा लोक, टैमै कन्नै सजा मिलदी ऐ। ब्रह्मा गी कृष्ण ने कक्ख नहीं आख्या। बस भगवान कृष्ण ने संकल्प मात्र कन्नै गवां बछड़े त्यार करियै घरै चली। 1 साल तकर भगवान ने अपनी जोग माया कन्नै जेह्ड़ियां गवां, बछड़े, ग्वाले बनाए, मतलब कि आपे गै भगवान गवां, बछड़े, ग्वाले बनी गे। साल पूरा जिसलै बीतेआ, ब्रह्मा गी इक दिन चेता आया कि मैं गवां, ग्वाले, बछड़े